संगवारी हो, मैं इंचा के गरीब किसान हूँ अउ मोर नाम हे गरीब दास। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे, ना जाने कहाँ हे, कहाँ नहीं। मैं सियान आदमी कते कर ल खोजों, कइसे करों? कथे संगवारी मन ह, आज नाचा के कार्यक्रम करात हे कथे, हो सकथे मोर लइका मन ह उही डहन देखत बुलाए होही। चल संगवारी हो, पता कर लेथों। वाह, बाप रे बाबा। कोन हस बेटा? मेरे को नहीं चिनती। मैं तो कुमार सिंह हों गा, कुमार सिंह। कुमार सिंह हस का? तो का करबे बेटा? हाँ। पहला पन, दूसरा पन, तीसरा पन ह नंदा गे रे। सही बात हे बाबा। चौथा पन झपा गे बेटा। आखिरकार नी दिखे बेटा, चिन्हन नहीं सकेंव गा। बाबा, बाबा, ते रोवत हस? नहीं, मैं काबर रोहूं? बाबा, ते नी रोथों कथस बाबा। तोर आँखी में आंसू डबडबाय बाबा, ते नी रोथों कथस। बेटा कुमार सिंह। हाँ बाबा। मैं अपन बीते बिसर ला सुरता करथों बेटा। सही बात हे बाबा। कतेक सुघर हे हमर छत्तीसगढ़। हाँ बाबा। इहाँ के रीति रिवाज, हाँ। ये तीज त्योहार, इहाँ के धरोहर, ये नाचा गम्मत, सुआ करमा, ददरिया, पंथी पंडवानी ला देखथों ना बेटा। हाँ बाबा। त मोर मन गदगद हो जाथे गा। सही बात हे बाबा। पर आजकल के बिगड़े हालात ला देखथों बेटा। हाँ। न जाने हमर छत्तीसगढ़ के धरोहर, ये तीज त्योहार कहीं नंदा तो नहीं जाही ना। बाबा, ते कइसे गोठियाथस बाबा, ते कइसे गोठियाथस? ते चिंता झन कर बाबा, ते चिंता झन कर। जब तक ये छत्तीसगढ़ हे अउ ये हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे बाबा, तब तक हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नी नंदाय बाबा, नी नंदाय। ते सिरतोन कहिथस बेटा। हाँ बाबा। अब तो हम सियान हो गेन गा। हाँ। हमर से जतका बनिस अपन धरम ला निभाएन बेटा। हाँ बाबा। अब आगू डहन तुंहर जवाबदारी। सही बात हे बाबा। बाबा, त ते सियान आदमी डहन जात कहाँ हस गा? बेटा कुमार सिंह, हाँ। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे बेटा, उही ला खोजत खोजत आवत हों गा। बाबा, ते सियान आदमी कहाँ लइका मन ला ए गली ले ओ गली खोजत रहिबे बाबा। ते कर ले, ते एक काम कर, ते जा घर डहन, अगर कोनो जगह मिल जाही, ते मैं जरूर बता दूहूँ कि तुमन ला बाबा देखत हे कहिके। सिरतोन बता देबे ना बेटा। हाँ बाबा, ले बाबा मैं जात हूँ। ले जा। देख तो गा, ये तो हम घर में दू भाई बहिनी हवन, एक मैं अउ एक मोर राधा बहिनी। ना जाने अइसे मोर से का गलती होगे, मोर से का गलती होगे, ते मैं आज मोर से अलग होगे। वाह राधा वाह, सुनत हस राधा? काय गा? चल राधा घर जाबो। वाह, नहीं जाना, अभी एक कन अउ खेलबो तब जाबो गा। नहीं जास? हाँ। राधा, बाबूजी हमर घर में इंतजार करत होही बहिनी। अउ ते कथस, अउ खेलहूँ कथस। चल राधा, चल। नहीं जान गा, नहीं जान, अउ खेलबो। सुनत हस बहिनी, जे जगह में ते खड़े हस राधा, वो जगह में भूत हावे राधा, भूत। भैया। देखत हो दाई हो, ये टूरी ला भूत के नाव लेव तहन कइसे मोर पास में दौड़त आत। कहाँ के भूत राधा? ते घर नहीं जाओं केहे ना, वही पाय के मैं तोला डरवात रहेंव बहिनी। एकदम डरवाथे का? चल राधा, घर जाबो, बाबूजी इंतजार करत होही। चल भैया। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह नोनी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज दिन भर के निकले रहेंव बेटा, अभी सुरता आवत हे। वाह बाबूजी, जब हम घर ले एक कन गली खोर खेले बर निकल जथन बाबूजी, ते हमला गली खोर में खोजत आ जथस। एक तो सियान आदमी बाबूजी, घर में चुपचाप बैठ के रहिते गा। वाह बेटा प्रेम, जब तुमन ला नहीं देखों ना बेटा, त मोर आत्मा कलप जथे गा। सही बात हे बाबूजी। ये तो हाड़ी का सीता दू झन मोर लइका बेटा। हाँ बाबूजी। बेटा प्रेम, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ी भाखा अउ बोली में कितना प्रेम अउ दया हे ना बेटा। सही बात हे बाबूजी। ये भाखा बोली ला कोई भाखा बोली से तुलना नहीं करे जाए नहीं करे जाए बाबूजी। एला नापे नहीं जाए बेटा। हाँ बाबूजी। इही ला कथे बेटा प्रेम। का कथे बाबूजी? मोर भाखा संग दया मया के। सही बात हे बाबूजी। मोर भाखा संग दया मया के, सोकर हवा मेला करे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग हाँ बाबूजी। देखत हस बेटा, बदरू अभी ले बंधा हे गा। सही बात हे बाबूजी। वोला तरिया ले धो के ला लेते बेटा। हाँ। सुघर कांदी भूसा दे देते गा। ठीक हे बाबूजी, मैं बछरू ला ढील के तरिया ले धो के ला लेथों बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? अंगना धुर्रा माटी में परे हवे बेटी, अंगना ला बहार लेते बेटी, अंगना ला सुघर लीप लेते बेटी। ले बाबूजी, मैं अभी बहार के सब डहर ला लीप दिहूँ गा। बाबूजी। हाँ बेटा प्रेम। मैं एक ठन बात सोचे हों बाबूजी। अइसे का बात सोचे हस गा? आज मैं गली खोर डहर घूमे बर गेंव बाबूजी, आज मोर संगी जहुरिया मन ला देखेंव, आज मोर संगी जहुरिया मन शहर कमाए बर जात हे बाबूजी। ते महूँ हा मोर संगी जहुरिया मन सा शहर कमाए बर जाहूँ कथों बाबूजी। वाह बेटा प्रेम, आज तुमन ला मोर नजर से दूर नइ करँव बेटा। सही बात हे बाबूजी। कहिथस परदेस जाहूँ कहिके। हाँ बाबूजी। नहीं बेटा प्रेम, मैं तोला परदेस जान नहीं देंव। वाह बाबूजी, आज मैं शहर के नाम लेथों बाबूजी, आज ते मोला मना करत हस। ते तो जानत हस बाबूजी कि हमर स्थिति ला, एक तो हम गरीबी स्थिति में जीवन यापन करत हन बाबूजी, ना घर में हमर खाए बर एक ठन दाना नहीं हे बाबूजी। अगर मैं शहर में जाहूँ, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ बाबूजी, वही में हमर तीनों झन के जिंदगी कुछ दिन चल जाही बाबूजी। वाह भगवान, आज मोर लइका कितना सज्ञान हो गे हे, जवान हो गे हे, जे परदेस जाए बर जिद करत हवे। यदि एकर जिद ला मैं पूरा नहीं करेंव ना, त मोर असन बाप होना धिक्कार हे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। मैं तोला परदेस भेजे बर तो भेज दूँ बेटा। हाँ। पर हमर घर में तीन परानी हन बेटा। सही बात हे बाबूजी। एक तो तैं हो गेस बेटा। हाँ। दूसर मैं। हाँ बाबूजी। एक झन नोनी राधा हे, तैं राधा से मिल लेते बेटा। ठीक हे बाबूजी। राधा। काय भैया? सुनत हस बहिनी, आज मैं शहर कमाए बर जात हों राधा। तैं शहर कमाए बर जात हस? मत जा भैया। वाह राधा, ते आज मैं शहर के नाम लेथों, तहूँ मोला मना करत हस। राधा, हमर घर में ना तो एक ठन खाए बर दाना नहीं हे बहिनी। अगर मैं शहर में जाहूँ राधा, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ बहिनी, वही में हमर तीनों झन के जिंदगी कुछ दिन चल जाही राधा। भैया। हाँ। तैं हा शहर कमाए बर जाहूँ कथस गा। हाँ। त हम काकर सन खेलबो अउ काकर सन खाबो गा? वाह राधा, ते खेले बर सोचत हस, ते तो जानत हस बहिनी कि हमर पटेल बाबा का दू झन तोर सहेली हवे, उकर साथ में ते अपन मन ला मिला लेबे राधा। सुनत हस भैया? हाँ। तैं हा शहर कमाए बर जाहूँ कथस ना? हाँ। त तैं चल देबे भैया। हाँ। लेकिन ना, एदे सामने में रक्षाबंधन के त्योहार आथे भैया। वाह मोर बहिनी, आज ते रक्षाबंधन के याद दिलाथस राधा। ये रक्षाबंधन तो भाई बहिनी के त्योहार हरे राधा। अब ये रक्षाबंधन के त्योहार ला ये तोर भैया कइसे भुला सकथे बहिनी? हाँ भैया, आज मैं हा ना तोर कलाई में ई राखी ला बांध दूँ भैया। हाँ। त तैं चल देबे भैया। ये तो बहुत अच्छा की बात है राधा। भैया। हाँ। उहाँ जाबे ना, त तैं मोर याद ला करत रहिबे भैया। जरूर करहूँ राधा। ए राखी के बंधना भैया। वाह राधा, वाह मोर बहिनी। ए राखी के बंधना भैया, छूटे झन गा भैया। नहीं छूटे राधा। जनम जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा। नहीं छूटे राधा। वाह राधा। हे राखी के बंधना, हे राखी के बंधना छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा। चल राधा, बाबूजी कर जाबो। चल भैया। बाबूजी। हाँ बेटा। मैं राधा बहिनी ला धर के लाहूँ बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? आज तोर भैया परदेस कमाए ला जात हे बेटी। हाँ बाबूजी। जा बेटी, अगर ओकर थैला तैयार होही, ला ले बेटी, आधा दूर बस स्टॉप ले छोड़ के आ जाथन बेटी। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज परदेस जाए बर तो जात हस बेटा। हाँ। पर अपन रद्दा में आबे बेटा, अउ अपन रद्दा में जाबे। ठीक हे बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। काकरो से झगड़ा झन करबे मोर बेटा। नहीं करों बाबूजी। भले तोला कोई मार लिही बेटा। हाँ। ओ मार ला सहन कर लेबे बेटा। ठीक हे बाबूजी। पर ओकर ऊपर हाथ झन उठाबे। नहीं उठाओं बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। कई शहर जाए के बाद, हाँ। वो शहर के चकाचौंध ला देख के कहीं ये हमर मया के परिवार ला भुला तो नहीं जाबे ना? ओ बाबूजी, ते का बोलत हस बाबूजी? आज ये मया के परिवार ला बनाए के खातिर हम कहाँ-कहाँ दर-दर ठोकर खाए हन बाबूजी। त ठोकर खाए के बाद में ये हमर मया के परिवार बने हे बाबूजी। अउ ते कथस कि मया के परिवार ला भुला जाबे कहीं। नहीं बाबूजी, नहीं। जब तक ये मोर शरीर में सांस रही बाबूजी, तब तक ये हमर मया के परिवार ला नहीं भुलाओं बाबूजी। बेटा प्रेम, हाँ। आज दुनिया के नजर बेईमान हे बेटा। सही बात हे बाबूजी। अच्छा-अच्छा कमाए ला लगथे ना। हाँ। अच्छा-अच्छा खाए ला लगथे बेटा। हाँ बाबूजी। ना काकरो ना काकरो नजर लग जाथे बेटा। सही बात ला कहत हस बाबूजी। ये नजर तोर ऊपर झन लगे मोर लाल। हाँ बाबूजी। लगे जाने काकरो नजर रे मयारू बेटा मोर। नहीं लगे बाबूजी। तोला लगे। वाह बाबूजी। आज मैं शहर जात हूँ, तेरे वापस। वाह भगवान, आज पहली बार मैं घर ला छोड़ के शहर जात हूँ। और आज मोर घर में कितना दुख हो। मत रो बाबूजी, मत रो। वाह बाबूजी। लगे झन काकरो नजरिया। लगे झन। चुप हो जा बाबूजी। बाबूजी। राजा बेटा मोर। खुशी रह बहनी। जा बाबूजी। रे दुलरवा बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर। बेटी राधा। काय बाबूजी? आज तोर भैया परदेस कमाए ला चल दिस बेटी। हाँ बाबूजी। चल बेटी घर जाबो, घर म काम हावे बेटी। चल बाबूजी। अरे ये कोतवाल। कस रे, मैं कहाँचो जात रथों, त ते बस्ती रोड खोर में ते पथरा फेंक देथस। अरे देख के रेंगे कर ना गा, पिए खाहस का? अरे जात रहेंव कहाँ, तेरे को अता पता है? कहाँ जात हस? अरे बाबू, मोला जाना है कहाँ? पंचायत। और वहाँ जाना है और बहुत बड़े बात होने वाला है। और मेरा नाम है, मेरा नाम है राम कुमार कोटवार। अच्छे अच्छे को नोर नोर के, कोर कोर के, टून टून के हवा पानी बंद कर देता हूँ। चल, चलना चाहिए संगवारी, कहाँ? पंचायत। मौसम की तरह तुम बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम बदल तो न जाओगे। नजरें बदलते हैं, नजारे बदलते हैं, लेकिन तुम भी तो बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम बदल तो न जाओगे। Hi, hello, how are you? आप सब लोग कैसे हो? और मुझे जानते हो मैं कौन हूँ? अरे, आप लोग कहाँ जानोगे? मैं तो बचपन से पढ़ाई करने के लिए रायपुर गई थी। चलो, मैं ही बता देती हूँ मैं कौन हूँ। मैं ठाकुर शमशेर सिंह की इकलौती बहन सुमन हूँ, सुमन। ए अपन कोन ए? तेला अपन नी जाने दाई ददा हो, त का एला मैं जानहूँ? आय? न एकर जूता म ठिकाना, न एकर कपड़ा म ठिकाना। ए डहन बर कम पड़त का वो, धर मोर पैंट ला। चलो दोस्तों, मुझे कॉलेज के लिए निकलना चाहिए। आजकल के नौजवान रोगही रोगहा मन ला रेंगेच ला नइ आय। हाँ ना, अरे भाई, सरकार ह इतना लंबा के चौड़ा के रस्ता बना दे हे, त ए टूरा ल अइसे कट मार के रेंग लेना चाहिए। त आजकल के नौजवान मन कइसे रेंगथे दाई ददा हो? बाज गे नहीं ते का टूरी के मुड़ी खुंदा जाय रहितिस। यो, ए टूरा ह तो वहाँ सोप सोप करत हे रे। यो, अब ए टूरी के तो वहाँ सर्रा कटोर गे ओ ददा। अरे चढ़ गया ऊपर रे, अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया से लेटर कबूतर। हाय, कोई इकर मन के चक्कर में रहूं, ते मैं पंचायत तक नहीं जा सकूं। फेर अपन ला का करना है संगवारी? अपन ला कुछ नहीं करना है। कौन बदतमीज है जो इतना जोर से धक्का देकर जा रहा है? वो मिल जाए ना तो उसकी नानी याद दिला दूंगी। देखत हो संगवारी हो, एक तो आज मैं पहली बार शहर कमाए बर जात हूँ, अउ काकर आँखी नहीं दिखत होही, मोर ऊपर आके झपा के जात हे, लेकिन मोला कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है कहाँ? शहर कमाए। ओहो, ना एकर पेट में ठिकाना, ना एकर थोथना में ठिकाना। अउ टूरी के काला धरे हे, टूरी के एहेल धरे हे, एहेला काला, टूरी के वह गुलेल झोरल धरे हे। अरे टूरी के गुलेल झोरल दे दे रे। बेटा मान लो जाए कोई कोतवाल को मार गारी खवाएगा, तो ये टेड़गी लौठी मैं तेरे को जमाऊंगा। कहाँ है वो बदतमीज, दिखाई नहीं रहा है? वो मिल जाए ना तब बताती हूँ। तो भास्कर बदतमीज, चलो ना, ये कुत्ते कमीने, तेरा आँखें बेटा ना दिखाई नहीं देता है। त मोर आँखी नहीं दिखे त नहीं दिखे, तोर आँखी नहीं दिखे का? ऊपर से जबान लड़ता है कुत्ते कमीने। माँ कसम, ए टूरी हा, ए टूरा ल मस्त पुई, पुई, पुई मार। का बताऊं भैया, आज ए मोर बाबूजी मोला समझा के भेजे कि बेटा काकरो सन झगड़ा लड़ाई मत करबे, अइसे कही। अगर ये बात ला मोर बाबूजी नहीं बोले रहतिस, आज ये टूरी ला अइसे मारतेंव, कहाँ जाके गिरतिस पता नहीं चलतिस। लेकिन मोला एकर से कोई मतलब नहीं है, मोला तो जाना है शहर कमाए बर। बाप रे टूरा, माँ कसम, मैं एकर जगह रहतेंव ना दाई ददा हो, टूरी ला तीन तमाचा मारतेंव, ते 4.5 दिन ले सुततिस ते उठबे नहीं करतिस। फेर अपन ला का करना है संगवारी? अपन ला तो ड्रेस से मतलब है ना। अरे, मेरा पर्स कहाँ चला गया? दिखाई नहीं दे रहा है। अरे, ये चोर पकड़ के ले गया मेरे पर्स को। त मोर थैला ला दे ना। तेरे थैला का ठेका लेके रखी हूँ क्या रे? वहाँ पर पड़ा है, उठा के ले जा। का होइस संगवारी हो, आज दू थपड़ा मार के भगा दिस ते, लेकिन एक दिन महू ला मौका मिलही, जे दिन मौका मिलही ना, ये दू थपड़ा के बदला ये लड़की से जरूर मैं लेके रहूं। लेकिन अभी मोला जाना है शहर कमाए। अरे टूरा, ए टूरी हा टूरा ल चमकाइस नी, टूरा के पोटा सुप ले होगे रे। चलो दोस्तों, मुझे कॉलेज के निकलना चाहिए, बाय। हाय, हाय दादा, ले दे के एक्सीडेंट ले बांच के आए, टूरी तो वह गड्ढा में फेंका गे रहे अउ टूरा वह डिपरा में फेंका गे रहे। अरे, अब मैं हा वह तुरंत मन से गोठियाय ल भुला हूँ। वाह, अउ बैठे हो, अहू डहा बैठे हे। त बिना डब्बा कैसे बैठे हे? चल संगवारी, मोला पटेल ह कहे रहिसे, कस रे कोतवाल, मैं पारे ल कहे रहेंव, तेल पारे रे कथे। मोर दिमाग खराब होगे, ए गली डहा जाथों त ए गली के मन कथे, कस रे रामकुमार, किस टाइप से पारथस, एकोच कनिक नी सुनाय कथे। मोर दिमाग खराब होगे, ए गली गेंव तन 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 साइकिल ला धर के, अउ डहन गेंव त ए डहन के मन का कथे, कस रे कोतवाल, किस टाइप से पारथस, कुछ कनिक नी सुनाय कथे। दिमाग खराब होगे, आज माई पीला ही कर सकला हो, आज बैठ के ही करा पार हूँ। ध्यान से सुनना है। सुनो, सुनो मेरी गांव वाले हो। हार मानना हे। पानी कांजी धान लुआई सब चालू, बंद रहना हे। हाय, आहा, का ए दादा, अउ हाँसथो वो? मोर दुख ला मैं जानहूँ दादा, यहाँ करके पोटा यहाँ दिन चल देथे। चल संगवारी, चलना चाहिए कहाँ मोला घर तरफ।